जेर वासुज म ये बेटाने यहोवा देवने घट कररी छूं, कतो प्रतिष्ठा कररी छूं। ऊ बंच जको दाड़ से ऊ यहोवा देवने प्रतिष्ठा वेन रच कन की। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ेती हापण से भळताणी अगडीर शमूएल ग्रंथेमारी खबरेउने सामळेन जारे छां। से वेताणी आचो ध्यान रकाडन देवेरी वातेउने सामळो। ओ दाड़ूमा इस्राएल जातेन कतराईको भावटी गोसा आयो। वक्ते प्रे इस्राएल जातेने एक आचो हिम्मतदार नायक चावणो लागो। कुण ऊ नायक? कुणस याडी ओ नायकेन जलम देणो? ए सवालेर जवाब हन्ना किजोको अर्जीमा हापणेन दिकारो छे। ओर भक्तिदारीउर पगे रपसन न जावजू ऊ उंदेन जतन करचे, जोरेती कुणी सदा जीत सकेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कुणसो जात रतोई, कुणसो गाम रतोई, कुणसो शार, मलक रतोई, कुणसो कटमळ रतोई, आचो नायक, मालिक छेनी कतो ऊ नासेमा जावचे। अब इस्राएल जात भावटीमा छे। वक्ते पर देव तीन आदमीउन वटाडो, टाळ लिदो। ये तीन कुण कतो, एक शमूएल, दीमोदी सौलु, तीनमोदी दावीद। सौलु अगडिया आचोज रे, लपण आतु आतु आखरी पर कांई छेनी जू वेगो, यांडो आदमी रई वेगो, ओर नास ऊज लालदो, मरगो। ओ दाड़ूमा इस्राएलन कतराईको भावटी रे, फिलिस्तीयुल कतराईको जोरेती भरान रे, इस्राएलन जीतते रे, फिलिस्तीयुलन फाच छे, रदमे छे। लपण इस्राएलने कांई छेनी, छ जको 12 गोत्रेमे छीदम छादम वेताणी छे, वत अत छे। ढैं ढैं सी एक शताब्दम सारी इस्राएल चरित्र सारी हनु चालगो। 12 गोत्रेमे जेर जको वत वतज रेगे, जेर मुंडो जकोज रेगे। शमूएल ग्रंथ अगडिया कांई व्यार छेनी, लपण एक बीरेर अरज अटारो छे। ई बीर हन्ना, हन्ना किजोको अर्जीमा एक मोटो खेवणी छे। ऊ कांई कतो देवेन कांई चावणो को ऊ हन्ना मालम करलिदी। ओ दाड़ूमा बंचरे जको इस्राएलने एक देवेर सेवक चावणो, एक नायक चावणो। ऊ नायकेने म जलम देणो कन ई केरी छे। अर्जेर जवाब शमूएल वेताणी छे। शमूएलेर याडी हन्ना कन हरदी रकाडलो। ई शमूएल इस्राएल जातने एक मोटो नायक बणो। शमूएल मोटो भक्तिदार, प्रवक्ता, देवेर खातर कांई छ को ऊ मालम करचे। शमूएल पुजारी, दी राजीवने अभिषेक किदो ई सौलुने दावीदेने। ई ग्रंथ कांई वासे हन्नार अर्जेती सरू वेरो छ कतो हन्नार कटमाळेमा छ जको कटमाळेर भावटीज उजी कांई छेनी। कटमाळेमा आई जको भावटीर वडीती हन्ना कतराईको हाई किदी, झुरी। वोक्ते प्रभु देवेर साम दिटी। शमूएल कन कजोको मोटो नायकेन जलम दिनी। भावटीर वक्तेमा, हाईर वेळामा देव इस्राएल जातेने कुकन मदत किदो को हन्नार जीवणोज एक निशान वेन हापणेती वाते करचे। वेला भावटीमा भक्तिदार विश्वासीदार देवेर साम फरचे। चरित्रमा ऊ चालो। शमूएल देवेर वातेने आचो जतनेती सामळेवाळो आदमी। देव केरो छे, मने मोटपण करवाळेने म मोटपण करूचु कन केरो छे। ये वातेन शमूएल ओर जीवणेमा कन्नाई सदा भूलगो कोनी। शमूएल सौलुन राजेर नई अभिषेक किदो, लपण सौलु देवेने महिमा किदो कोनी। जेर वासु ऊ ओर राजेर नायकीने ओर दमेने गमालिदो। सौलुर पचे दावीद राज वो। देव सौलुने हेटे करन दावीदेने ऊंचो किदो। ये ग्रंथेमा चार खबरे सेती घणो वेताणी छे। 3मो हासेमा देव बाळा छ जको शमूएलने बलातो छे। 16मो हासेमा देव दावीदेने ऊंचा कररो छे। 17मो हासेमा दावीद गोलियातुने मार नाकरो छे। 20मो हासेमा दावीदेरन योनातानेर वचला छ जको आचो दोस्ती दिकारो छे। शमूएल ग्रंथ दी भाग रतोई ए दोई भळन एकज वेन छे। शमूएल ग्रंथेन थोड़ासेक शमूएल लखो कन लारेर कांई को नातान, गादु पूरो किदो विये कन बाइबिलेर पंडितेर सोच। अगडीर शमूएल ग्रंथ 10मो हांसो 25मो हारी, अगडीर दिना वृत्तांतम 29मो हांसो 29मो हारीमा देखां तो शमूएल राजेर नायकी कुकन रेणो को, कुकन करणो को, से लकन जनून समळायो। शमूएल, सौलु, योनातान, दावीद, ये से सदा मोट आदमीज, मामूली आदमी कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, 1, 2 शमूएल ग्रंथेमा सेती घणो छ जको खबरे कांई कतो अरज। अगडीर शमूएल ग्रंथ अर्जेती सरू वेरो छे। 2मो शमूएल ग्रंथ अर्जेती पूरो वेरो छे। ए दी अर्जेर वचला कतराईको अर्जे छे। इस्राएल जातेन देवज राज वेताणी छे। उंदेर राज्यम देवेर वेन छ जको, हनु छ जको ए राज्यमेन चावणो जको आदमीर राज्यमेन लाल देये। लपण कांई वो, कांई छेनी जु वेगो। दावीद राज सेती घणो वेन छ जको राज। जूनो नवो करारे मा राजेर खबरे, राज्यमेर खबरे प्रचार वेतो आयो। नवो करारे मा बाप्तिस्म दिनो जको योहानेर तरपेती प्रचार वेतो आयो। मत्तै राज खबर 3मो हस्सो 2मो हारी, स्वर्गलोकेर राज ढई आयो। उज्जक दल लियाओ कन योहान भक्तिदार प्रचार किदो जको राज्यमज। जूनो करारे मा शमूएल ग्रंथेम मा छ जको देव नियम किदो जको राज्यम आत्मार वडी छ जको ऊ देवेर संकल्पन वेताणी छे। येसु क्रिस्तुज ऊ राज। येसु प्रभु आताणी सारी जगेन नायकी करजे लगु सारी जगे मा छ जको से राज्यमे मा मलके मा ई व्यार लड़ाई चालतो रचे। येसु प्रभु राज्यमे मा गरीब रेनी, रोग बीमारी रेनी। येसु क्रिस्तु राज्यम नीति राज्यम ऊ, समाधान राज्यम ऊ। समदर कुकन पाणीती भरान रचको हनुज वरो राज्यम शांतिती भरान रचे। शमूएल 2 ग्रंथे सदा आंग आयेन जारो जको 1000 वर्षेर नायकीर छांडी वेताणी छे, निशान वेताणी छे भाईबंदो। इस्राएल राज्यम फरन एक वजना तीन खबरे वचे। एक, राज शक्तिदार, ताकत वेन ओर कामेन करचे। दीमोदी, राज देवेर उंपरज अड़कन रचे। तीनमोदी, राज देवे मा भरपूरो नवताणी रचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आचो सामळो, येसु क्रिस्तु प्रभु राजेरो राजेर नाई, प्रभुलेर प्रभुर नाई आयेन जारो छे। ऊ आवतोज जगे मा शांति समाधान रचे। ई सासिज वेन छे। सौलु राज रेताणी सदा सैतानेर पडचमा डगरगो, देवेती व्यारी वेगो। ऊज दावीद देवेर आदमी ऊ, देवेर दल्ले सरीको। देव सौलुने छेटी किदो, दावीदने नियम करलिदो। दावीद सौलुर बेटी छ जको मीकालुने वाया करलिदो। दावीद राज वेगो जेर पच्चे असमान खराब काम किदो। किदो तोई देव वोन आच वाटे मा सूदो किदो। सौलु दावीदने मारनाकणो कन दिटो। लपण दावीदेर हाते मा सौलु हतायो तोई दावीद वोने कांई किदो कोनी। अगडी शमूएल ग्रंथी मा से सदा 31मो हासो छे। ए हासे मा शमूएल सौलु हापड़ने जादा दिखाव करचे। इस्राएल खातर करन कूंत लेन नियम करली जको राजेर वडिती उंदने कतराईको भावटी जाई, लपण शांति समाधान आयो कोनी। न्यायम केवाळ नायकु मा शमूएल आखरीर भक्तिदार। देव इस्राएलती किजोको हर एक वागदान वातेउने करतो आयो। लपण जन देवेर वातेने खातर किदे कोनी जूं उंदेर हातेती वोज नासे मा डगरगे। 2मो शमूएल ग्रंथ 7मो हंसो बाइबिल सारी मा सेती घणो वेन छ जको वेताणी छे। ए हासे मा देव दावीदेती करली जको करार लकान छे। दावीदेर कमती जोर कांई छ को से सदा लकान छे। न्यायमेर ग्रंथी मा देव मामूली आदमीने नियम करलिदो, टाळलिदो, पण शमूएलेर अगडीर दी ग्रंथेउ मा देव मोट आदमीने टाळलिदो। अब से वेन आवो, अगडीर शमूएल ग्रंथ अगडीर हासे मारी खबरेउने आचो सामळो। ए हासे मा शमूएलेर जलम ऊ पैदा वेर जाग छे। एलकाना कन कजोको एक आदमीने दी टांडरी रे। इंदुर नाम हन्ना, दीमो टांडरीर नाम पेनिन्ना। नानकी टांडरी पेनिन्नाने छिचाबर पैदा हुए, पण मोट टांडरी हन्नाने छिचाबर छेनी। एक हेब्रीलेर कटमाळो, कटमाळो कन कजोको देव भांदो जको वेताणी छे। समाजमे मा कटमाळो कन कजोको कतराईको घणो वेन छे। कटमाळो आचो कोशलती रतोज समाजमेन आचो। इस्राएल जाति मा कटमाळेन सेती घणो देखे छे। न्यायमेर ग्रंथी मा कतराईको भावटी तकलीफ आई तोई कटमाळो कन कजोको कतराईको आचो जतनेती रो। भक्तिर कटमाळो थोड़ासेक रजेर वासुज इस्राएल जातिने कोसळ जतन कन कजोको आयो। हनु भक्तिर कटमाळोज एलकनार कटमाळो। ए कटमाळे माईतीज शमूएल भक्तिदार आयो। हेब्री राज्यमेर नियमेर चट्टमेन किजोको आचो ज्ञानीदार ई शमूएल। ई शमूएल भक्तिदार रामा मा पैदा हुयो। एलकाना शलोहु मा छ जको सारी फाजरो मोटो यहोवा देवेन धोकेने भोगण देने हर एक वरस ओर शारेन छोड़न जाव करतो रेवाळो। वो दाड़ु मा एलीर दोई बेटा होप्नी फिनिहास यहोवा देवेन पुजारी नई रे। एल्काना हर एक वरस कटमाळीती भळन शिलोहुन जान देवेन धोकीवाळ। एल्काना कन कजोको नामेर अरथ कांई कतो देवज मालिक कन अरथ। हन्ना कन कजोको नामेर अरथ कांई कतो कृपा कन हरदी रकाडो। पेनिन्ना कतो रातरो मोती कन अरथ। ये से भळन शिलोहमा छ जको देवेन पूजा करेवाळ एली कन कजोको पुजारी वत छे। लपण एलीर बेटा होप्नी पिनेहास दोई बेनेती दार। एल्काना नियत दार एल्कानार कटमाळेमा अरथ छे। देवेन भेट चढायेवाळ मोशार धर्मशास्त्रेम नई बंच जको आदमी। हनु छ जको एल्कानार कटमाळेमा एक भावटी छे, एक भावटी आयो। ऊ कांई कतो हन्नान छिचाबर छेनी। त्राज कोनी, छिचाबर छ जको पेनिन्ना हन्नान देखन ठट्टा करे लाग। भाईबंदो, अत आचो सामळो, नानकी टांडरीर छिचाबर छे, मोट टांडरीर छिचाबर छेनी। जेर वासे वन नानकी छ जको देखन तार छिचाबर छेनी कन तू गोड्डू बीर कन ठट्टा करे लाग। हनुई करे लारे हन्नान शांति छेनी जु वेगो। ओर दल कतराईको दुखे लागो। एल्काना ऊ भोगण द जको ओ टांडरी छ जको पेनिन्नान ओर बेटाउन बेटीउन हांसो देतो आयो। लपण हन्ना कन कजोको ओर मोट टांडरीन ऊ घणो प्रेम किदो जेर कारणे वन ऊ दी हांसो देतो आयो। यहोवा देव वन छिचाबर छेनी जु किदो। छिचाबर छेनी जेर वासुज पेनिन्ना वन चिगास करती, वन रीस आव जु करती आई। कतो ई वात ऊ वात चढाती आई। एल्काना वन हनुज वरसाई वरस करतो आयो जेर वासे हन्ना यहोवा देवेर देवळेन जाव जना ई पेनिन्ना वन रीस छुटाड़ती आव जु किदी। जेर वास हन्ना खोराकी न खाव जु रोयेवाळ। ओर घरेवाळो एल्काना ओती केवाळो, हन्ना, तू कांई वास रोवची, कांई वास खोराकी खायस नी? तोन दुख कांई वास आयो? 10 बेटाउती म तोन घणो वेन छु कोनी कांई कन को हिम्मत देनो। हन्नान ई अवमान खेवेर वंगायो कोनी। घरेवाळो वन समझायो। दोई ग्वांडीर वचला झगड़ो लड़ाई चाले लागो। एक कतो उज्जेगने पड़ेन जु वेगो। छिचाबर न रतो एल्काना ओ टांडरी हन्नान प्रेम करतो छे। हनु प्रेम करेरो नानकी टांडरीन आचो लागो कोनी। ओर स्वाकेर वडीती हन्नान चिगास आन पड़ो। घरेवाळो कतरा प्रेम करो तोई वन छिचाबर छेनी कन कजोको दुख घणो वेगो। हन्ना देवळेन जाव जना ई नानकी पेनिन्ना वन पक्को रीस आव जु वात करेवाळ। ओर जीवड़ा सारी रीसेती भराज जु करेवाळ। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, एकज घरेवाळेन दी टांडरी रतो कतरा भावटी रचको, ओमा उजी एकीन छिचाबर रेन, उजेकीन छिचाबर छेनी कतो, ऊ गोसा खेवेवाळनज मालम वचे। अत ए कटमाळेमा नानकी रेन मोटीन रोवाडरी छे। अगडी समूएल ग्रंथ एक भक्तिदारेर दुखेती सरू वेरो छे। यूदुल कांईको राज चावणो कन रोवते छे, हन्ना कांईको छिचाबर रेणो कन रोवती छे। ए भक्तिदारेर रोवणीर उंपरे देव छ जको प्रभु इस्राएल राज्यमेन भांदो। एक बीरेर आंकीर हांसूर अरज मोटो ताकताने कतो सिंहासनमेन बुनादी वो। मोटो पुजारी एली हन्ना कररी जको अर्जेने सामळन खराब मांदो सोच सोच किदो। हन्ना समूएलेन जलम दिनी, जलम देन देवेर सेवार वासु समर्पण किदी। एल्कानान दी टांडरी रेर लारे कटमाळो कतराईको भावटीन वाट दिकाळो। एक मर्देन वारसेक टांडरी रेरो देवेन खातर छेनी। दी टांडरीती छ जको कटमाळो आचो रेनी। एल्कानार दोई टांडरी वचला झगड़ो सरू वेगो। अब्राहमेर कटमाळेमा सदा अब्राहम हागरेर ढें जान इश्माएलेन जणेर लारे शारार हागरेर वचला झगड़ो आयो। ऊ झगड़ो हर घड़ी चालतो छे। एली ये दोई बेटा देवळेमा पुजारी नई छे, लपण दोई सदा खराब मांद सोचेवाळज। ये दोई वेन देवळेन अपवित्र किदे। देवेन धोकेन आई जको बीरेवती छनाळो किदे, पाप किदे। एल्काना हन्नान घणो प्रेम किदो, लपण पेनिन्ना हन्नान दुश्मन वेगी। एक मर्देन वारसेक टांडरी रेरो देवेन खातर छेनी भाईबंदो। हन्नामा छ जको दुखेन हन्ना देवेन की, देवेन मालम किदी, देवेन नोरा किदी, अर्जी किदी। ओ शिलोहुमा खुराकी पाणी खालदे जेर पचे हन्ना उठन पुजारी छ जको एली देवळेमा बेटो जना कतराईको दुखेती आन यहोवा देवेर आंगणेमा अरज करती, अस्मान घणो रोवती की, सारी फौजेरो मोटो देव छी जको यहोवा, तार भक्तिदारनी छु जको मन आयो जको भावटीन देखन मन भूल जास। नजूं हरदे करलकन मन बेटान दस्तो ओर मातेर लट्टा कनाई काडूनी जूं उ बंच जको दाड़ से म वोने यहोवा देव छी जको तोने हवाल करूचु कन केताणी हन्ना देवेने धोक दिनी, अर्जी किदी। वरज करती रजना एली पुजारी ओर होटेने देखतो रे। वो वार्षिक वेळा हनुज अरज करती छे। ओर मन्ने माज इसे केरी छे, ओर मुंडे मायंती वाते बार आरी कोनी पण ओर होट मातर फर्री छे, लपण आट अटारो कोनी। जेर वासु एली वन देखन ई नीसामा छ कन केलदो। हनु केलेन ऊ को, कत्तिर वेळा लगु तू नीसामा रेची, अंगुरे रसमेने ता ढैंती घणमा करना कन को। जना हन्ना की, ऊ कोनी बापू, म वार्षिक मार मन्नेर दुखेती छूं, म अंगुरेर रसमेने वतो काई, दारू वतो काई पिदी कोनी, मार आत्माने यहोवा देवेर अंगणीमा ठलारी छूं। तार सेवक राली छु जको मने काम देनी जेर नई करेर छिनी, मारमा छु जको वार्षिक दुखेती रोवती, मारमा मज देवेने केरी छु कन की। अत हन्ना ओर दल्लेती आत्माती अरज कर्री छे, ऊ कर्री जको अरज देवेनज अटारो छे, पुजारी छे जको एलीने ऊ अटारो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, काई को जोरतीन अरज करांतोज देव सांभळच कन काई छेनी। अरज आत्माती सत्यती करनो। पुजारी छे जको एलीने ऊ एकलोज रेन अरज करेरो छेनी, सेन अटाव जूं ऊ कर्रो जको पुजारीर कामेर वड़ीती जोरतीन अरज करचे। जेर वासु अते हन्ना कर्री जको अरजीन देखन ऊ नीसामा छ कन केलदो। हन्ना, काई छ ऊ अरज कन को। जना हन्ना की, बापू, म नीसामा छूनी, पीन छूनी, आत्माती भरान मार दल्ले मा छ जको भारीने, दुखेने, देवेन हवाल करी छु कन की। ये वाते सामळन एलीने लाज छुटी विये काई को। एली कनाई सदा असो अरज किदो कोनी। एली पुजारी वेन वने आशीष दिनो, याडी तू कोशलती जो, इस्राएल देवेती तू करली जको मनवी ऊ सामळन जवाब दच कन को। जना ऊ की, बापू, तार सेवक राली छु जको मैं तार आंकी मा कृपा पाई कन की। ओर पछ ऊ बीर ओर वाटेन जान खुराकी खान ओ दाड़ेती काई दुख न रजूं री, दुखेती रेरो छोड़ दिनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हन्ना किदी जको अरज ओर आचेर वासु किदी कोनी, देवेन महिमा आवजूं किदी। बेटा द बापू कन देवेन पूछी, बेटा दस्तो तोनज तार सेवार वासुज दूचु कन की। वक्ते मा देवेने मोटो सेवक रेणो, ओ सेवकेने म जलम दूचु कन केरी छे। ओर पछे ओ सवार वेते खम उठन यहोवा देवेन धोकन फराटो रामा मा छ जको उंदेर घरेन आये। जना एलकाना ओर टांडी छ जको हन्नाती भळो जना यहोवा देव वने हरदी रकाड़ लिदो। जेर वासु हन्ना पेटेती वेन पूर दाड़ वेगे जना एक बेटान जणी। म यहोवा देवेन धोकन ए बेटाने द कन पूछी, जेर वासु ऊ ओ बेटाने शमूएल कन नाम पाड़ी। भाईबंदो, सामळे के हन्ना किदी जको अर्जेर जवाब अत लाभगो। शमूएल कन कजको नामेर अरत देवेन पूछी, देव सामळो। भाईबंदो, इश्माएल कन कजको नामेने देव सामळरो छ कन अरत, ऊ शमूएल कन कजको नामेर अरत सामळच कन अरत। एलकाना ओर कटमाळो सारी यहोवा देवेने भोगण देन गे। जना हन्ना की, ई बाळा दूध छोड़जे लगू म हाटो आवनी कन की। जेर वासु ओर घरेवाळो एलकाना को, तोन कुणसो आचो को ऊज कर, तू वने दूध छोड़ावस जे लगू वतज रे, यहोवा देव ओर वातेने घट करिये कन को। जना ऊ वतज रेन ओर बेटा दूध पियेरो छोड़ो जे लगू वन पाळी। दूध पियेरो छोड़ दिनो जना ओ बाळान पाळलेन तीन पाली आटेने अंगुरे रसमेन लेलेन शिलोह मा छ जको देवळेन आई। जना हन्ना एलीती की, मार मालिक, तार दयार स्वागन, तार ढैं हुबरेन यहोवा देवेने अरज किदी जको बीर मज। ए बाळान द कन यहोवा देवेती म किदी जको अरज सामळन ऊ मने एन दिनो। जेर वासुज म ए बेटाने यहोवा देवेने घट कर्री छूं, कतो प्रतिष्ठा कर्री छूं। ऊ बंच जको दाड़ से ऊ यहोवा देवेने प्रतिष्ठा वेन रच कन की। जनाती बाळा छ जको शमूएल वतज रेगो। शिलोह माज शमूएल बाळार उम्मर सारी निकळो। शमूएल ओर जीवन सारी सेवा माज रो। एलकाना ओ टांडरी को जको वात काई कतो यहोवा ओर वातेन काटो करच कन, कतो हन्नान देव दिनो जको ओर हकमेन करच कन रत। ओज वक्ते प्रे हन्ना देवेन किजको मनवीन देव जरूर करच कन एल्काना अरज किदो। शलूहु म छ जको देवळेन आय जना समयुएलेर उम्मर 3 वरस रे। भाईबंदो, एक याडी ओर बेटाना नानक्यार जनातीज देवेर सेवान प्रतिष्ठा करेरो, घट करेरो ओर मोटो विश्वास वेताणी छे। बाळा छ जको समयुएल ओर नानक्यासो उम्रे माज प्रतिष्ठा किदो जको घड़ी माज देवेन नमस्कार किदो। हन्ना सासीज भक्तिदारणी, अरज करेवाळ बीर। याडीर अरज बेटबेटाउन कतराईको आचो वेताणी छे, आचो रचे। हन्नार अरजे माज इस्राएलेर आंगेरो जीवणो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हन्ना लाई जको भेट ओर बेटाज। हन्ना देवेन धोक दिनी जना ओर घरेवाळो एल्काना काई आडम गो कोनी, आडम को कोनी, उज्जी ओ टांडरीन आचो कन शबास कन को। ओर भक्तिरो जीवनेन एल्काना कतराईको मदत दिनो। समयुएलेन देव ओर याडीर पेटे मा पैदा हुयो कोनी जेर आंगज नियम करलिदो। बाळा छ जको समयुएलेन हन्ना देवळेन लाई। येसु प्रभुन प्रतिष्ठा वेन छ जको वेताणी छे। मत्तैर आच खबर 18मो हस्सो 14मो हारी मा प्रभु को, ये नानक्याऊ मा एकी सदा नास वेरो स्वर्गलोके मा छ जको तमार बापेर खातर छेनी। अबेती समयुएलेन मा बाप से सदा देवज। नानक्यार जनाज हन्ना देवळे मा छोड़ दिनी। देव हापड़ने दिनो जको बेटबेटाउन देवेर नामे मा प्रतिष्ठा करेचा के कोनी? देवेर नामे मा तमार बेटबेटान मोट करो। आखरी प्रे दी खबरेउन न तो दी जागेर खबरेउन केलाउचु। एक रामा, दीमो दी शलूहु। रामा मा पैदा हुयो जको समयुएल शलूहु मा सेवा किदो। भाईबंदो, हन्ना किदी जु काई रेणो को, काई चावणो को, ओर वासु अरज करो। हन्ना देवेन काई रेणो को मालम करलिदी। इस्राएल जातेन वक्ते मा चावणो जको सेवक समयुएल, समयुएलेन हन्ना जलम दिनी। ईज अरजे मा छ जको मोटपण। हनुज आपण बेटबेटाउन देवेर नामे मा घट करताणी अरजे मा देवेर वाते मा मोट करां तो कतराईको नसीबदार वच। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोबत देवेर मोटो कृपा रिये। आमीन।